नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। जेकर इस म्हीने दी 18 तरीक दी गल्ल करचो ते 18 तरीक दे बाद आम जनता गी इक होर बड़ा बड्डा झटका जेह्ड़ा ओह् लग्गने आह्ला ऐ, क्योंकि बधदी मैंह्गाई दे बिच इक बारी परतियै आम जनता गी झटका लग्गी सकदा ऐ, क्योंकि 18 जुलाई शा रोजमर्रा दे रूटीन च शामिल होने आह्ली जेह्ड़ी खाने पीने दी वस्तु ऐ, गल्ल करचो जेकर एह् देहीं दी, लस्सी दी, दुद्धा दी, ते एह् रोजमर्रा दे इस्तेमाल होने आह्ली वस्तुएं ऐ जिं'दे च इक बारी परतियै इजाफा होने जा करदा ऐ। ते हून तुसें गी इसी खरीदने आस्तै मते पैसे चुकाने पौग। दरअसल जीएसटी दी जेह्ड़ी ऐ ओह् इक बैठक होई ऐ, 47मीं बैठक होई ऐ, ते जेह्दे च वित्त मंत्री जेह्ड़ी निर्मला सीतारमण होर ऐ, उ'नें एह् जानकारी देइयै दस्सेआ ऐ कि कुछ नए उप उत्पादक जैसे न जां फ्ही खाने पीने दी जेह्ड़ी नमीं वस्तुआं न, उं'दे पर जीएसटी जेह्ड़ी ऐ ओह् बधाई दित्ती जाग ते 18 जुलाई शा एह् लागू करने दी बी गल्लबात लाई दित्ती ऐ। 18 जुलाई गी जेह्ड़े पैकेट लेबल आह्ले कृषि उत्पादक होई गे, जि'यां पनीर होई गेआ, लस्सी होई गेई, छाछ होई गेई, पैकेट देहीं होई गेआ, फिर कनका दा आटा होई गेआ, बाकी समान जेह्ड़ा अनाज सरबंधी ओह् होई गेआ, शैह्द होई गेआ, पापड़ होई गेआ, मास मछली जेह्ड़ा फ्रोजन छड्डियै, मुरमुरे, गुड़, फिर ओह्दे कन्नै गै बाकी प्रोडक्ट्स न जेह्ड़े, ओह् बी मैंह्गे होई जा ते इं'दे पर जेह्ड़ा टैक्स ऐ ओह् बधाई दित्ता जाग। फिलहाल ब्रांडेड ते पैकेट आह्ले जेह्ड़े खाद्य पदार्थ ऐ उं'दे पर 5% जीएसटी जेह्ड़ा ऐ ओह् लाया गेदा ऐ। एह्दे कन्नै गै बिना लेबल आह्ले समान गी जेह्ड़ा ऐ ओह्, ओह्दे पर फिलहाल किसे किस्म दा कोई बी ओह् हैन्नी ऐ, कर हैन्नी ऐ, यानी कि कुसै किस्म दा टैक्स हैन्नी ऐ। ते 18 जुलाई कन्नै केह्ड़ी चीजां मैंह्गियां होआ करदियां न, उं'दा इक सूची जेह्ड़ी में तुं'दे कन्नै सांझा करदा कि ओह् सूची ऐ टेट्रा पैक आह्ला जेह्ड़ा देहीं, दुद्ध, लस्सी, बटर, मक्खन, है ना, एह् सारी चीजां 18 जुलाई कोला 5% जीएसटी लग्गग, ते जेह्ड़ा पैह्लें निं लगदा हा ते हून एह् मैंह्गी होने आह्लियां। ते दूई गल्ल एह् बी ऐ कि चैक बुक जारी करने आह्ले जेह्ड़े बैंक दी तरफों जाने आह्ली फीस ऐ, ओह्दे पर बी हून 18% जीएसटी लग्गना। मतलब पैह्लें जेह्ड़ी तुस मुफ्त लैंदे हे, हून ओह्दे उप्पर बी तुसेंगी कुतै ना कुतै जीएसटी जेह्ड़ा 18% देना पौग। अस्पताल च 5000 रपेऽ थमां अधिक कराए आह्ले जेह्ड़े कमरे दे उप्पर बी 5% टैक्स लग्गना। जे तुं'दा कमरा जेह्ड़ा 5000 कोला बद्ध दा कराया ऐ, ते हून ओह्दे उप्पर 5% टैक्स बी तुस देने गी त्यार होई जाओ। एह्दे अलावा एटलस होई गेआ, जेह्ड़े बच्चे अपने स्कूलें इस्तेमाल करदे, मैप होई गे, जां फिर चार्ज होई गे, ओह् 12% दी दर पर जीएसटी इं'दे पर लाया जाग। होटलें च 1000 रपेआ प्रतिदिन जेह्ड़ा कराए आह्ला कमरा होग, ओह्दे पर 12% टैक्स लग्गी जाग, जेह्ड़ा पैह्लें नेईं लगदा हा। एलईडी लाइट होई गेइयां, एलईडी लैंप होई गे, इं'दे पर बी 18% दा जेह्ड़ा टैक्स ऐ ओह् लग्गना। फिर ब्लेड होई गे, पेपर, कैंची, पैंसल, शार्पनर, चम्मच, फिर कांटे आह्ले चम्मच होई गे, फिर स्किमर्स होई गे, केक सर्विसेज आदि, इन सारें पर 12% दा जेह्ड़ा जीएसटी ऐ ओह् लगदा हा, ओह् हून बधाइयै 18% करी दित्ता गेदा ऐ। सस्तियां बी किश वस्तु होनी ऐ, सस्तियां केह्ड़ी वस्तु होनी ऐ, उं'दा ब्यौरा तुं'दे कन्नै सांझा करां। 18 जुलाई शा रोपवे दे जरिए जेह्ड़े यात्रुएं दा समान लेने जाने दा, लेआने दा ते उ'नेंगी लेआने दा जेह्ड़ा प्रबंध ऐ, ओह् कुतै ना कुतै सस्ता होई जाग, क्योंकि जेह्दे उप्पर जीएसटी 18% हा, ओह् डिग्गियै हून उसी जेह्ड़ा घटाव ऐ, ओह् 5% करी दित्ता ऐ। फिर केई फ्रैक्चर उपकरण होई गे, शरीर दे कृत्रिम अंग आस्तै, बाडी इम्प्लांट्स होई गे, इंट्रा ऑक्यूलर होई गे, फिर एह्दे पर जीएसटी जेह्ड़ी ऐ, ओह् 12% कोला घटाइयै 5% करी दित्ती ऐ। ईंधन दी लागत थमां माल दी जेह्ड़ी ढुलाई करना, ऑपरेटरें थमां कराए पर जीएसटी दे जेह्ड़े 18% लैते जंदे हे, हून ओह् 12% रेही चुके दे न। डिफेंस फोर्सेस गित्तै इंपोर्ट कीते जाने आह्ली किश वस्तुआं जेह्ड़ियां, ओह्दे उप्पर आईजीएसटी जेह्ड़ा ऐ, ओह् लागू नेईं होग। ते जेह्दे पर पैह्लें कुतै ना कुतै एह्दी इक प्रक्रिया दिक्खने गी थ्होआ करदी। हून डिफेंस फोर्सेस आस्तै जे तुस कुछ बी इंपोर्ट करगे, ओह्दे पर आईजीएसटी जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं लग्गना। दिक्खो, गल्ल करचो ते इक बारी परतियै आम लोकें आस्तै जेह्ड़ा ऐ, अपना कम्म काज करना जां फ्ही अपनी जेह्ड़ी रूटीन दी जेह्ड़ी इक इस्तेमाल होने आह्ली चीज ऐ, उं'दे पर मैंह्गाई दा दर इन्ना बधी जाना, यानी कि 18% बधना, जेह्ड़ा कुतै 5% हा, ओह् बी 18 बधियै, कुतै 12 हा, ओह् बी 18 पुज्जी गेदा। ते रूटीन आह्ली चीजें दी, दुद्ध, देहीं, घ्यो, मक्खन दी गल्ल करचो ते आम लोकें दे घर रूटीन च इस्तेमाल होंदा। हून एह्दे पर बी जे इन्नी मैंह्गाई होई जाग ते आम जनता केह् खाए ते केह् बचाए। ते ओह् फिर इक बारी उइयो जेह्ड़ा ऐ, धारणा जेह्ड़ी ओह् समाज च फैली जंदी ऐ कि आमदनी ठैनी ऐ ते खर्चा रपेइया ऐ। ते लेकिन हून लोक गला करदे न आमदनी किश बी निं, क्योंकि कोविड दे बाद केईं लोकें दी जेह्ड़ी तनखाह् ओह् बधियां निं, केईं लोकें दे जेह्ड़े रोजगार ऐ ओह् खत्म होई गे। बापस जि'यां जि'यां पटरी पर जिंदगी परतोआ दी ऐ ते मैंह्गाई कुतै ना कुतै कमर तोड़दी होई लोकें दी नजर आवा करदी ऐ। ते ओह् लोक गला करदे न आमदनी किश बी निं, खर्चा रपेइये कोला बी बद्ध ऐ। ते ऐसे च तुस लोक केह् किश सोचदे ओ, कमेंट करियै जरूर दस्सो, क्योंकि 47मीं एह् जेह्ड़ी बैठक होई ऐ, एह्दे च एह् निर्णय लैता गेदा ऐ। ते अपने ओपिनियन, अपना जेह्ड़ा इक मत ऐ अपना, तुस केह् सोचदे ओ इस बारे, इक बारी लिखियै जरूर दस्सो। ते फिलहाल हुनै थोड़े तक तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।